ललकारींदो। नेठ आखिर दाह हिन दरियाह जी, केसी ताईं सुड कंदी धरती भिटाई शाह जी। केसी ताईं सिंध जाई अखे मिरूं को मारींदो, केसी ताईं सिंध जाई अखे मिरूं को मारींदो। केर थींदो वाहुरू अची ज़ुल्म खे ललकारींदो, केर थींदो वाहुरू अची ज़ुल्म खे ललकारींदो। तू हिते छो आयो आहीं? मां तो मुसाफिर आहियां। हींअर तू कहिड़ी राह जो मुसाफिर थी आयो आहीं? तुंहिंजे दीदार जो मुसाफिर आहियां। पोइ दीदार थियो वापस हली वेंदुसि। ऐं छा ख़ामोश छो थी तूं? दिल चवे थी त तोखे बि गॾु वठी वञा। न, मां ईअं कीअं तो हलंदसि? बाक़ी कीअं हलंदी जॾहिं तूं मूंखे वठण ईंदे, वो भी बलोची रस्म ऐं रिवाज जे मुताबिक़। ठीकु आहे, वो वक़्तु बि जल्दी ईंदो। तूं मूं वटि हूंदी आहीं हमेशह लाइ। निमरोगा हमें तो होश न। न घर केर भी कोने। बाबा जी भी हो तो छो किना है तुंहिंजो बाबा? सरदार शेर मोहम्मद खान दा। सरदार शेर मोहम्मद खान दा? गुलज़रीन, मां अहिड़ी न आहियां। बाबा मूंखे ग़लति तो समझे। मां दुख सुख में तुंहिंजे साथ ॾींदसि। वो तो ये समझी करे तुसां प्यार कोन कयो, पर मूंखे लगे थो त तुंहिंजो पीउ असांजे प्यार मां ख़ुशि न आहे। पाण मोहब्बत कई आ। मोहब्बत जे साम्हूं ज़िंदगीअ जो हर मक़सद कूड़ो थी वेंदो आहे। गुलज़रीन, मां अब्बारा राज़ी खणण जी कोशिश कंदा। मूंखे त नथो लॻे त तुंहिंजो पीउ हा कंदो, पर हू त सम्झे थो त मां तव्हांजो दुश्मन आहियां। मां हिकु मामूली माण्हू आहियां, मुंहिंजी का हैसियत न आहे। शायदि उन सोच ई आहे त कंहिं सरदार जे पुट सां तुंहिंजी शादी करे। पर जेकर तुंहिंजो अहिड़ो को ख़्यालु आहे त तूं पंहिंजे पीउ जो चवणु न मोटाए। जिते हू चवे तूं शादी करे छॾ, मां तोखे कोन रोकींदुसि। गनोक दीदी गुलज़रीन, ये तो छे कुछ गए। गुलबानो, मां तोखे धोखे में नथो रखणु चाहियां। ये हाल में आहियां, जीअं आहियां, जेको बि आहियां, ख़ुशि आहियां। मूंखे पंहिंजो पाण ते, पंहिंजे मिटनि माइटनि ते का बि शर्मिंदगी न आहे। जेकर सीरे फरा माथा फजी भी गुड। मां पंहिंजी नज़रुनि में खेड़ नथो चाहियां। शादी खां पोइ जिते मां रहंदुसि उते तो रहिंदुसि। जे हाल में रहंदुसि उन हाल में तो रहंदुसि। जेकर मां उनकी मानी खाईंदुसि त तोखे उहो ई मानी खाइणी पवंदी। सोचे समझी फैसलो कजां गुलबानो, सोचे समझी। मां फैसलो खरिश्ता दुख सुख में तुझे साथ ॾींदसि। छे भी मथैया गो सीर खना। गुलबानो, मरण घड़ी ते भी मां तोसां साथ ॾींदुसि। जीअंदुसि तोसां त मरंदुसि बि तोसां।